कहा सिरतोन में कहा दीदी, का ईमान से सुनत हस दीदी? काई? ते तो तरिया जास ना, नंदिया जास ना है। आई, सरी चीज हमर घर में हावे त तरिया अउ नंदिया डबरी नइ जानो बहिनी। ना लइका कतिक जान आथे, कतिक जान जाथे, तेल घलोक मैं सब ला जानत रहो बहिनी। सुनत हस दीदी? हाँ। मैं काली तरिया नहाय ल गे रेहेंव ना, त उंचे सरपंचिन दीदी संघरे रहा या। हाँ। त वो बतात रहा है, हमर घर सरपंच कर तोर देवर हा गे रिहिस कथे। हाँ। अउ का कहत रहा है तोर देवर हा, बताओ का दीदी? का बहिनी? मोर भैया भौजी मन तो अनपढ़ हे, गवार हे, सबो जमीन जायदाद ला मोर नाम में करूं अउ तुमन ला दोनों झन ला मार के खेदहूं कहा है दीदी। ले देखत हस धनेश्वरी, हाँ। अतिक बन बात ला अपन हा पहिली पहिली सोच डरे ते सोच डरे दीदी। अउ आज मोर लइका मोर बेटा कहिके सरी चीज ला मैं हा सोचत रहेंव। सोचत चल रहे। दई मोर एक झन हाड़ी का सीता हे, अति अकन खेत खार हे ते सरी चीज ला ओकरे नाम में चढ़हूं कहिके। लेकिन वो आज मोर बारे में दुनिया भर ला कहत बहिनी। हाँ या। सही बात ला कहे बहिनी, अपन बहिनी अपन होथे, अपनेच खून हे, अपनेच होथे। हाँ या। ए धनेश्वरी। काय दीदी? ते अतिक बात ला बतात हस बहिनी। हाँ। मोला ऐसे कोई उपाय बता बहिनी, जे मोर घर नरक में जाथे सुधर जाय। सुनत हस दीदी, मैं तोला एके ठन उपाय बतात हंव दीदी, ओ उपाय ल ते कर डारबे ना, तोर घर हा जुग जुग बन जाही दीदी। का बात हे बहिनी, मोला बता या। सुनत हस दीदी। हाँ। तोर पढ़ैया बाबू गली डहन ले आही ना, हाँ या। बने ओला मीठ मीठ खाय ल देबे, मीठ मीठ गोठियाबे। आई, वइसन बर मैं कोई चीज के कमी होन नइ देंव बहिनी, कोई चीज के कमी नइ होन देंव। सुनत हस दीदी, ओला खाय ल दे लेबे अउ मीठ मीठ गोठिया लेबे, अउ ओला धीरे धीरे मया जाल में फंसाबे दीदी। धनेश्वरी। हाँ। ते कइसे कथस बहिनी? कइसे? आज तक तोर दीदी अइसन कदम में, अइसन रस्ता में नइ जाने, हाँ। ना कभू मया जाल ला नइ जाने, अउ ते कथस मया जाल में, मैं वइसन में नइ जांव बहिनी। सुनत हस दीदी, काय? तोर घर ला बचाना हे ना, त अहू बुता ला करेच ला लगही दीदी। ले का होगे बहिनी, अपन घर ला सुधारना हे तो सरी चीज ला करबे तभे बनही बहिनी। सुनत हस दीदी, हाँ अब यार। वो अजरहा मया जाल में अगर नइ फंसही ना, ओ झिकत मरत कोपरात घर ले बेघर कर देबे दीदी। ए धनेश्वरी, हाँ। ते ओतिक बात के चिंता मत कर बहिनी, ते जानत हस या, हाँ जेकर यार। बर मोला गुस्सा आ जाथे बहिनी, ओला तो जियत छोड़ंव, न तो मरत छोड़ंव। ए धनेश्वरी, हाँ। ते जानत हस बहिनी, हमरो घर ह ये दे बीच गली में हावे यार। हाँ दसों झन अवइया जवइया यार, हाँ दीदी। बहिनी। देखही ते का कही, देख तो एकर छोटे बहिनी आय रिहिस का। हाँ कोई यार। जना काजित बर आय रिहिस ना काजित बर। ते कह लेते अपन जइसने आहस बहिनी, तइसने अपन घर चल देते। ले दीदी, मैं जात हंव ना। हाँ यार। फोन ओन लगाबे दीदी ना। हाँ यार। आई जाते हस धनेश्वरी। हाँ यार। ए धनेश्वरी। काय दीदी? आई आवत जावत रहिबे तैं हा, अभी मोरी पारा मा। आई ए दीदी। काय? एको दिन घूमत फिरत हाँ। अभी मोरी पारा मा। लुका के रखिहा मया के छाँव मा। लुका के रखिहा मया के छाँव मा। एको दिन तो घूमत फिरत आबे हमर गाँव मा। एको दिन तो घूमत फिरत आबे हमर गाँव मा। लुका के रखिहा मया के छाँव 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 मा। ले देखत हस, आई? आज मोर लइका, मोर बेटा कहिके एकर बारे में का चीज ला नइ करे हों बहिनी, आई? मार नहलाओ, खोराओ, स्कूल भेजो, लेकिन आज उही काम ला करे बर। अउ देख ले, कतेक झूठ बोल के निकले हे, दोगला या जरहा तेला देख ले। भौजी, आज मोर ट्यूशन क्लास छुट्टी हे भौजी, मैं खेत डहर ले घूम के आ जाथंव कहिके। अउ ये देख के ना मैं ह गाँव तीर में खेत गेंव बहिनी हो, कतिक जने आके जुटहा घर के पइसा लेके बर्बाद करत हे देख। मार 1 रुपया, 2 रुपया घलोक नइ बहिनी, मार 10-10 हजार ला लेके दोगला। ते घर में आ ले जुटहा, तोर घर में मजा, घर में बताओ। ये बाबू! ले देखत हस, एती के बेरा एती चल दिस, फेर घर में नइ पहुंचत हे, देख ले। ते घर में आ ले रे जरहा, तोर मुर्दा नइ रखहूं त महूं नाम नइ बदल दूं। भौजी। आई? ए भौजी। ये भौजी, भौजी कहिके चिल्ला के मोर ले आगू घर में आ खुसर गे का हो? आई काय बाबू? भौजी। हाँ? भैया कहे रिहिस भौजी, सुबह जात हों सागर, शाम के वापस आ जाहूँ करके। ओला त महूँ जानत हों। लेकिन ओला गे गे आज 8 दिन हो गे भौजी। अगर भैया के सोर संदेश मिलिस होही भौजी, त मोला बता देते भौजी। आय, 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 ला देखत हस सुधवा लइका ला, कतिक सीधा साधा असन गोठियात बहिनी हो। जाने माने मोर भौजी मोर बात ला काहे चल कर। ये बाबू। हाँ भौजी। ते बात तो सही कहत हस बाबू। ते ह तो बेटा के जात हस बाबू। अई चार झन घर के उठइया बइठइया हरस बाबू। तोला जादा मालूम होही बाबू। अई मोला का चीज के मालूम होही बाबू? भौजी। का ये? अगर भैया के सोर संदेश मिलिस होही भौजी, त मोला बता देते भौजी। ये बाबू। हाँ भौजी। ये ह कालिच के बात हरे गा। ये जब मैं गाँव तीर खेत में गे रहेंव ना, त दू चार झन इधर ठेला में बइठे रहय, ते मन कहत रहय, "अई देख तो फलाना के भैया, भाई ह अवइया," अइसे कहिके। हो सकथे बाबू, तोर भैया ह काली सुबेरे तक आ सकथे, नहीं त आज शाम तक आ सकथे। ये तो बने बात हे भौजी, अगर भैया आही तो साथ में बइठ के खाना खा लेबो भौजी। ओ, खा के रे, जल्दी से आ जा, हाँ? कतिक गोठियात हे तक ले साथ में खाना खा लेबो, इसी के। अब मोर जी कइसे लगत हे तेला मैं ह जानहूँ। ए बाबू। हाँ भौजी। मैं तोला एक ठो बात पूछहूँ कहत रहेंव बाबू। का बात हे भौजी? आज तक मैं तोला कहीं चीज के बारे में नहीं पूछे रहेंव बाबू, ना कहीं चीज नहीं कहे रहेंव बाबू। बाबू। हाँ भौजी। ते जानत हस बाबू, मैं तोर भैया ल देख के आहूँ, लेकिन मैं हा तोला देख के आहूँ बाबू। भौजी, ये तो हर एक महतारी के आस रथे माँ कि एक नजर अपन लइका ल नहीं देखही तो कहाँ भटकत होही करके आस रहिथे मैया। बाबू। हाँ भौजी। सुनत हस बाबू, ते बात ल सही कहत हस बाबू। ये बाबू, हाँ बाबू। जतिक दिन के घर में आहों बाबू, ततिक दिन के मोला तोर सुरता लगे रथे गा। का बोलना चाहत हस भौजी? साफ साफ बोल भौजी। ये बाबू। हाँ भौजी। मोला तोर से प्यार हो गे बाबू। ए भौजी, तोर असन औरत ला चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। अगर वो जहर। ये बाबू। हाँ भौजी। ते दुनिया भर के मोर कर नौटंकी बात ला मत कर बाबू। जे चीज ला मैं हासिल करना चाहत हों, ओला तो मैं हासिल कर। ये तोर सोच हे भौजी, धरती आकाश एक हो जही भौजी, लेकिन सागर के इरादा कभी एक नहीं हो सकता। बाबू, नोहन छोटे बड़े बाबू। नोहन छोटे बड़े बाबू, हमन हावरी जाहू। मया लीली नहा मोर नाम के बाबू, मया ले जाना मोर नाम। ले देखत हस का रे कटियाई ला, हैं? मार एती अटियात, एती अटियात हे, तेला देख ले। ये नहीं सोचत हे कि मोर गति बन जाए इसी। ये बाबू। हाँ भौजी। ते सोचत होबे बाबू कि मोर भौजी मोर कुछ नहीं कर पाही। अगर मैं कोई अपन क्रोध में आ जाहूँ ना बाबू, तो तोला बहुत महंगा पड़ जाही बाबू। ये तोर सोच हे भौजी, सागर मरना पसंद करही भौजी, लेकिन तोर असन औरत से मोहब्बत कभी नहीं भौजी। सुन बाबू, तै मोरे राजा बाबू, मैं तोरे रानी। योजना मोरे नाम के बाबू, मया ले जना मोरे नाम। ओ बाबू, मया ले जना मोरे नाम के, मया ले जना ये हत्यारा मन ना, अब मोर जी ह खौल गे हो। जब तक मैं अपन हाथ में एकर सही चीज ला नहीं पूछूं, तब तक ये हत्यारा एती ओती करते रही। ये बाबू। हाँ भौजी। सुनत हस बाबू, जतिक दिन के आहों ततिक जान के ते घुचुर पुचुर, घुचुर पुचुर करत। ते साफ साफ बता बाबू, घर के चीज ला बाहर में कोन लेगे तेला बता। ते का बात करथस भौजी? वाह सिधवा, का बात ला पूछत हस भौजी? आज घर में 10-10 हजार रुपया रहिस, तेला कोन ह लेगे ते बता रे दोगला। भौजी। काय? आज तक हो गे भौजी, मैं एक ठन सामान ला इधर से उधर नहीं करों भौजी, अउ ते 10-10 हजार के बात करथस भौजी। तोला कथों मैं हा, आज घर में तोर सिवाय कोन हे? एक तो ते हस अउ मैं हवों, त घर के चीज ला कब ते नहीं लेगबे, कब कोई दूसरा जाके घर के चीज ला लेके जाता है? हाँ, सोच मत, सीधा सीधा बता, नहीं तो खड़े नहीं दूर हत्यारा। ओ 10 हजार के बारे में मोला कुछ मालूम नहीं है भौजी। ये बाबू। हाँ भौजी। ते सोचत होबे बाबू के मोर भौजी कुछ नहीं कर सकी कि अगर मोर कोई गुस्सा आ जाही ना बाबू, त तोला सोचे ल पड़ जाही बाबू, तोला सोचे ल पड़ जाही। साफ साफ बोल रे हत्यारा। ये सब जब तक एकर बर दूसरा उपाय नहीं करूँ ना, त सुन नारी के बात ला सुन रे हत्यारा। आज अगर मैं क्रोध में आथों दोगला, तब तोला सोचे ल पड़ही तू। ये बाबू। हाँ भौजी। अरे सुन संगवारी तोला सुनाहूँ तोला रे। अरे सुन संगवारी तोला सुनाहूँ, अउ नारी के महिमा हावे अपार, काला बतावों मैं नारी महिमा, काला बतावों मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे बाहर, काला बतावों मैं नारी महिमा। सुन संगवारी तोला सुनाहूँ तोला रे। सुन संगवारी तोला सुनाहूँ, नारी के महिमा हवे अपार, काला बतावों मैं नारी महिमा। ये काला बतावों मैं नारी महिमा। देवता घलो नहीं पावे पार, काला बतावों मैं नारी महिमा। देवता घलो नहीं पावे पार, काला बतावों मैं नारी महिमा। ये एक नारी हे, एक नारी हे सती अनसुईया, ब्रह्मा विष्णु ला बेटा बनाए, पांच धार के गोहर पिला के, पांच धार के गोहर पिला के, उमा लक्ष्मी ला बहू बनाए, काला बतावों मैं नारी महिमा। देवता घलो नहीं पावे पार, काला बतावों मैं नारी महिमा। देवता घलो नहीं पावे पार, काला बतावों मैं नारी महिमा। देवता घलो नहीं पावे पार, काला बतावों मैं नारी महिमा। नहीं पावे पार, काला बतावों मैं नारी महिमा। और खटिया। हत्यारा! आज तोर बर का चीज के कमी? अतिक जान के तोर बार बार पूछत हों कि घर के पैसा कोन लेगे रा, जोरा कहिके, त ते कहे चला निकाल, कहे चला निकाल, ओकर धंधा जुबा हो। तुलसी भरोसे राम के, अनहोनी ना हो। होते होते हो गया, ले जर दोगला, का मरे मुर्दा यहाँ के घर के चीज ला बाहर में ले जर, तोर खटिया रे जर दो। तोर मुर्दा रह जातिस, खटिया रह जातिस, जा, जा रहा दो। आज मैं हा मर मर के, मर मर के एक एक रुपया जोड़ के रखे हूँ दोगला। ते घर के चीज बाहर में लगा करे तो हत्यारा। ते कैसे करथस महतारी? आज तक हो गए ना, जब 1 रुपया भी पड़े रहिथे ओला इधर से उधर नहीं करों महतारी। अब ते 10,000 के बात ला करथस। 10,000 के बात ला करथस दोगला, 10,000 के ला। आज तोरे सरी तन में कपड़ा लत्ता सजे हे दोगला, ये सब मोर खून पसीना कमाई रे जरा। खून पसीना कमाई, खून पसीना कमाई रे दोगला। एला निकाल रे। ये कपड़ा निकाल रे दोगला। नहीं माँ, ये कपड़ा ला मत कमीज ला निकाल रे हत्यारा। नहीं, नहीं तो माँ। का होगे ये कलयुग मा, धरम करम हा छूटत हे। ये घर के सुनता देख के, ये पापिन के आँखी फूटत हे। हाँ, अइसन कलर के लेबे भैया, त ये कलर के पहनू भैया। अब काला पहिनथस रे जूठा, ये जूता घलोक निकाल दो, ये जूता निकाल। ए, ऐसे भी मानस रे हत्यारा, निकाल, निकाल, निकाल तो। अइसन दुख झन मिले कोनो माछी चांटी अउ कीरा ला। बांझ नारी का जाने लोग लइका के पीरा ला। वाह रे अभागल सागर, तोला मैं दुनिया में आते साथ तोला मर जाना चाहिए। ए, का दुनिया सोचथस रे दोगला? ते दुनिया का ते सोच के बताथस रे दोगला? ये चीज ह मोर पैसा के लगे हे, ओ चीज ला मैं ह बताथों रे हत्यारा। नहीं माँ, ये पैंट ला मत निकाल माँ। हाँ, पैंट ला मत निकाल माँ, त का तोर मरे दादा आके लेके दे हे दोगला? ये सब मोर। बिन पानी के तरिया बिरथा, बिन रुखवा के छाँव, बिन तुलसी के चौरा बिरथा, बिन मुखिया के गाँव। ए अजरहा दोगला ला, हाँ? मोर बेटा, मोर लइका, मार ये गली, वो गली, कुकुर साले चक्कर लगा दे रहे दोगला। हैं? फेर ये नहीं सोचिस कि मोर भौजी आज मोर बर का का नहीं सोचत होही। लेकिन ये दोगला ह अति घमंड में मर गे दोगला ये अजरहा। तोर तो ऐसे हाल करूँ रे दोगला, ना तो ते घर के, ना तो घाट के रे दोगला। एला आज कटोरा धरा के भीख नहीं मंगाहूँ, त मोरो नाम भारती निकाले। दोगला या जरहा नहीं तो जिद करथे दोगला या जरहा ला भीख ला काला मंगाहूँ। घर में मार गला ल मुसन के दफना देता तो चल। कस रे दोगला या। बिना करम के धरम अबिरथा, बिन भगती के भाव, बिन भगती के मिले न मुक्ति। भज ले हरि के नाम। उठ रे डोकरा, सुत माई उठ। करूँ माँ। हाँ, येला का करूँ माँ, का करूँ माँ कथस रे अजरहा। आज जतिक बड़ दुनिया हे दोगला, आज ते दुनिया में जाके भीख ला मांग रे हत्यारा, अउ का करूँ माँ, का करूँ माँ कथस दोगला, आज ते भीख ला मांग के अपन जीवन ला ते आपन करे हत्यारा। अरे तोर चरण के दया मया हे। अउ अन धन के भंडार, सबला तैं देथस माँ। जग के पालन। ए कुकुर अजरहा, हाँ? हैं? ये जब तक एला घर ले नहीं निकालूं अजरहा ला, तब तक ये घर में गुड़ुर गुड़, गुड़ुर गुड़, गुड़ुर गुड़ करके ही दोगला। हैं? एला तो खींचे कोपरार गली डहर निकालूं, तब ये जाके भीख ला मांगी हत्यारा। नहीं तो ये घर में रह रह के दिन ला गुजार दिही दोगला। चल निकल ले। नारी नारी सब कहे और नारी में हावे भेद। कोई नारी सती सावित्री, कोई नारी भूल परे। और कान खोल के सुन रे अजरहा। अगर कोई घर में दू रोटी के पाँव ला रखबे रे जुटहा, त तोर जियत भाई के मांस खाबे, त ये घर में आबे रे दोगला, हत्यारा, जुटहा, आ, आ, आ। अउ मुर्दा रेंग जातिस रे अजरहा नहीं तो। वाह परमात्मा, ये सागर के तल ल बनाए परमात्मा, लेकिन ये तन के लिए कपड़ा नहीं बना। पास बुलाती है, कितना रुलाती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, जाती है। ओ माँ, ओ। वाह परमात्मा, ते कहाँ होबे भैया? भौजी मोला घर ले निकाले, दुश्मन तैं बना ले। कि आज मेरा कोई नहीं और मेरा कोई नहीं। भौजी मोला घर ले निकाले, दुश्मन तैं बना ले, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं। फुटहा करम के फुटहा टोना, पतिया गवा के चारों कोना। मैं मरे ममता मरे, मर मर जाए शरीर, आशा। भाभी मोला घर ले निकाले, दुश्मन ते बना ले। आज मेरा कोई नहीं, आज मेरा कोई नहीं। लकड़ी जल कोयला भय, कोयला जल भय राख। मानुष तन ऐसे जले, कोयला भय राख। मरना है विदेश में, जात सगा ना कोई। पर पंछी भोजन करे, तन भंडारा हो। तोला खोजे म नइ मिले पानी रे माटी के। तोला खोजे म नइ मिले पानी रे माटी के। हरे माटी के चोला, हरे माटी तन चोला, हरे माटी के चोला, हरे माटी तन चोला। तोला खोजे म नइ मिले पानी रे माटी के चोला। तोला खोजे म नइ मिले पानी रे माटी के चोला। हरे माटी के चोला, हरे माटी तन चोला, हरे माटी के चोला, हरे माटी तन चोला। तोला खोजे म नइ मिले पानी रे माटी के चोला। तोला खोजे म नइ मिले पानी रे माटी के चोला। तोला खोजे म नइ मिले पानी रे माटी के चोला। तोला खोजे म नइ मिले पानी रे। ते कते गली म हबे रे दोगला या जरहा, का गाँव ले बहिरे निकले हस, ते नइ निकले हस ते का गाँव में हस ते दोगला? हैं? कते कर होबे रे या जरहा? आई, ये तभी गाँव ले पार नइ होय वो, गाँव ले पार नइ होय, मार कटोरा भर गे, कटोरा भर गे। ये जतिक पैसा धरे हस रे दोगला, ये सब मोर उपाय रे जरहा, मोर उपाय। ये पैसा ला मोर हक होथे, ये पैसा। ये कटोरा ला धर, अउ ये बस्ती में जाके ते भीख ला, ये मांग रे हत्यारा। अउ ये जो दिखत पैसा दोगला, ये सब मोर अक्कल बताए दोगला, मोर अक्कल बताए झूठा। एला मैं नइ धरूं, त का ते धरबे, ते धरबे रे हत्यारा। वाह भैया। ते कहाँ होबे भैया? तोर ये सागर के पुकार ला सुन के आ जा भैया। मोर छत्तीसगढ़ के सावन, मोर भैया ला खबर बता। छत्तीसगढ़ के पावन मोर भैया लख भरे बताथे। छत्तीसगढ़ के पावन मोर भैया लख भरे बताथे। मोर भैया लख भरे बताबे, मोर भैया लख भरे बताबे, मोर भैया लख भरे बताबे, मोर भैया लख भरे बताबे। छत्तीसगढ़ के पावन मोर भैया लख भरे बताबे। छत्तीसगढ़ के पावन मोर भैया लख भरे बताबे। मोर भैया लख भरे उठ जा मोर भाई, उठ रे सागर। वाह भगवान, आज ये गली ले निकल के सुदूर के खेत डहन जात हंव, अउ उही डहन ले वापस आके देखथंव। मैं कहत हंव, काकर घर के लइका हे, भैया भैया कहिके चिल्लात हे कहिके। आज मोरे घर के लइका भैया भैया कहिके चिल्लात हे। सागर। हाँ भैया। आज मैं तोला देखथंव मोर भाई, गली में निकल के भैया भैया कहिके चिल्लात हस। अइसे तोला का होगे मोर भाई? ना तोर तन में कपड़ा हे अउ तोर हाथ में कटोरा हे। अइसे का बात हे सागर? आज अपन बड़े भाई ला बता मोर भाई, अइसे का होगे रे सागर? अइसे तोला का होगे रे मोर भाई? सुनत हस भैया? हाँ मोर भाई। ये तो मोर करम किस्मत के भुगतना हे भैया। हाँ सागर, जेकर करम किस्मत के भुगतना रथे मोर भाई, ओला उही भोगथे गा। लेकिन अइसे बात का हे सागर? भैया। हाँ मोर भाई। ते मोर बर महतारी लानेस भैया। सागर, ते कहेस रे मोर भाई, ये दुनिया ले कोई जगह ले खोज के मोर बर महतारी लाव कहिके। तोर बर महतारी खोज के लाय रे। आज उही महतारी हे भैया। हाँ मोर भाई। मोर से मोहब्बत करथंव कहिथे। वाह भगवान, ओ चंडालिन ला मैं गांव के अंगना में पांव रखिस तभे समझाय रहेंव। देखो सियान, जेन घर में तुमन पांव रखत हो, ओ घर में तुमन ला छोटे से लइका मिलही। ओ लइका ला अइसे मया दुलार करहू, अइसे मया दुलार करहू, अपन ममता के अचरा में गठिया के रखहू। ओ बात ला भुला गे हो सागर। हाँ भैया। ओ तोर महतारी हरे मोर भाई। अरे का होगे, दू बात तोला बोल दिस ते। ते गली में रो रो के चिल्लात हस, ते वो घर में प्रेम से वापस चल दे मोर भाई। भैया। हाँ मोर भाई। वो घर में वापस जाहूँ ना भैया, त अपन जियत भाई के मांस खाबे। वाह परमात्मा, आज मैं कोई डहन के नहीं हो सकत हूँ मोर भाई। अरे मान ले जाए, मैं वो घर में जाके दू शब्द कोई बहू ला कहत हों, वो साफ बोलही, हमर घर के बोलइया होथो कोन, तुंहर घर ला जाके संभालो कही। अरे तोला मैं अपन घर में लेके जात हूँ मोर भाई। गली खोर में रेंगत रेंगत देखही, देख के तोला ताना मारही, देख। जुटहा दूसरा घर जाके जुटही रापत हे। आज तोर बड़े भैया कोई डहन के नहीं हो सकत हे सागर। सागर। हाँ भैया। ते पढ़े लिखे लइका हस रे मोर भाई। ते दुनिया में जाके भीख मांग लेबे मोर भाई। लेकिन गलत कदम मत उठा लेबे मोर भाई। मंझला भाई कहाँ हे रे सागर? ओह रायपुर शहर ले वापस नइ आहे भैया। वाह भगवान, आज मंझला भाई रायपुर शहर, घर में अतिक बड़े अनहोनी होगे। सागर। हाँ भैया। दुनिया बहुत बड़े हे मोर भाई, ते ज्यादा दुरिहा मत जाबे गा। अरे हमर पुरखा के मंदिर हे, ओकर डीह के दिरइया बरइया कोई नहीं हे मोर भाई। जा मोर भाई, हमर पुरखा के मंदिर के जोत ला जला लेबे, परमात्मा तोर बर दूध रोटी जरूर लिखे होही रे। मंझला भाई ला, मंझला भाई ला मैं रायपुर शहर ले खोज के लात हूँ। भैया। हाँ मोर भाई। सुनत हस भैया? का हे मोर भाई? ए दीदी मन ला देखत हस भैया? देखत हूँ मोर भाई। ए भैया मन ला देखत हस भैया? हव गा। ए मन सब आके मोला एक-एक, दू-दू रुपया दिस हे भैया। अगर तोर पास भी ना भैया 1-2 रुपया होही भैया, ते अभागल सागर ला दे दे। उठ रे सागर, वाह मोर भाई, आज मैं तोला 1-2 रुपया दे दूँ मोर भाई, त ते अपन आप ला भिखारी साबित करना चाहत हस। अरे भिखारी ते नो हस रे, भिखारी ओ चंडालिन हे, चंडालिन हे, ओ तोला भीख मांगत हे। मोला जान दे मोर भाई, मोला जाए के हिम्मत दे गा, मैं जात हों रे सागर। जिनगी के नइये गा ठिकाना, जिनगी रहत ले भैया कर ले तैं धरम करम ला, माटी मा एक दिन जाना। जिनगी के नइये गा ठिकाना, जिनगी रहत ले भैया कर ले तैं धरम करम ला, माटी मा एक दिन जाना। माटी के ये काया हे, माटी मा मिल जाही, झन कर तैं गए गुमाना। चलो संगवारी हो, मैं तो कहि के आ गेंव कि मोर भाई ला खोज के लाहूं कहि के, लेकिन अतिक बड़े शहर में मैं कोन ला पूछूं परमात्मा, कोन ह मोला बताही? अरे गांव देहात होतिस मोर दाई हो, कोई भी बता देतिस भैया, ये दुकान ये दे करा हवे गा। ये शहर में पूछूं मोला कोन ह बताही? ते कहाँ होबे रे मोर भाई? ते केदे दुकान में होबे, ते केदे गली ले आत होबे रे शिव? ते आ जाते मोर भाई। आज तोर बड़े भैया तोला खोजत खोजत शहर तक आ गे। ते आ जा मोर भाई। आज तोर चेहरा ला देखे बर तोर बड़े भाई तरसत हे रे। ते आ जा शिव, ते आ जा रे मोर भाई, ते आ जा शिव। हुई आंखें नम और दिल मुस्कुराया, हुई आंखें नम और दिल मुस्कुराया, तो बात कोई होगा घर आया, तो बात कोई होगा घर आया। हुई आंखें नम और दिल मुस्कुराया, हुई आंखें नम और दिल मुस्कुराया, तो बात कोई भोला घर आया, तो बात कोई भोला घर आया, तो बात कोई भोला। ये खड़े ती बड़े भैया कस होथे, आवाज मार के देखथों। ए भैया अस गा? अरे शिव। ए भैया, पाँव परत हों गा। खुशी रह मोर भाई। भैया। हाँ गा। ते रायपुर शहर में काय करे बर आहस गा? शिव। हाँ। काला बताओं रे, जइसे तोर हाल, वइसे मोर हाल। भाई, अइसे का होगे भैया? तोर बोर मशीन बिगड़िस, ते जल्दीबाजी में धर के रायपुर शहर आ गेस मोर भाई। हाँ। एक दिन वोल्टेज कम जादा होइस गा। अरे हमरो घर के बोर मशीन बिगड़ गे, ओला बनवाए बर आ हों रे। अइसे ना? हाँ जी। ए भैया। काय जी? एक काम करतेन गा। हाँ। अरे जे दुकान में मोर बोर ला बना हों ना। हाँ। चल तोर बोर ला धर लेथन, ओ दुकान में बना लेबो, अउ साथ में दोनों भाई घर निकल जाबो गा। शिव, ते बढ़िया बात ला कहत हस मोर भाई, लेकिन तोला घर ले निकले ले 8 दिन होगे गा। हाँ गा। मशीन चीज हरे, अउ कोई 8 दिन इही जहन अउ लग गे, तोला 8 8 16 दिन लग जाही मोर भाई। ते कल एक काम कर, ते बोर मशीन ला बनवा डरे हस ना, सुग्घर अकन घर धर के जा, मशीन ला लगवा लेबे, खेत में पानी ला पलो लेबे, तोर ले बांचित मोर डोली डहर कलथा देबे मोर भाई। हाँ भैया, बनेच बात ला कहत हस गा। हाँ जी। जब मोर बोर ह बिगड़िस, त तोर बोर ह काम में आइस भैया। हाँ। आज मोर बोर बन गे भैया, मोर ढालू बरी काबर पानी नी डालहूँ गा? हाँ शिव। ए भैया। काय जी? अउ घर तरफ के हमर हाल चाल कइसे हे गा? घर डाहन के हाल ला चल। हाँ। घर डाहन एकदम बढ़िया बढ़िया हे मोर भाई। काबर वइसने हम 16 आना बहू पाहन। अरे तुंहर घर बहू असन ए चिचबोड़ में काकरो घर बहू नइ हे रे। अतेक सुग्घर संस्कारी हे बिचारी ह। एक दिन मैं खेत डहन ले आत रहेंव रे। हाँ। वतकी जान बोर मशीन ह बिगड़ गे। ओ गे रहे बिचारी गघरा धर के पानी बोरिंग। वो मोला देखत नइ रिहिसे। हाँ। वो मोला हबरस ले देख परिस, गघरा ल बोहत रहय, भुइयां म कचार दिस। मुड़ी ल ढांके बर। अतिक मान सम्मान करथे छोटे बड़े के बिचारी ह। बिकट संस्कारी बहू, काला बतावं मैं ह, ओकर असन बहूच नइ हे कथों मैं ह। भैया, हाँ जी। वो सोचिस होही बिचारी ह, अरे पइसा में हमन गघरा ल खरीद लेबो, खरीद लेबो। बड़े मन के इज्जत ला कहाँ खरीदबो? हाँ गा। अइसे कहिके वो गघरा ल पटक दिस होही गा। हाँ जी। ए भैया। काय जी? आंदरी तोर सन मिलों गा, ते 16 आना बहू, 17 आना बहू ल पहिली जानत रहे भैया। हाँ। लेकिन आज ये रायपुर शहर में आके कइसे गोठियाथस भैया? ए भैया। काय जी? कहीं बात होही घर के सुख समाचार, अच्छा मोला दिल खोल के बता देते भैया। शिव। हाँ। मैं तोला का बतावं मोर भाई? हाँ। अरे आते साठ जे चीज ला मैं बताना चाहत हों, अगर बतातेंव मोर भाई, अरे इही जगह खड़े खड़े प्राण ला त्याग देतेस रे। भैया, अइसे का बात हरे भैया, जे मोला आते साठ बताना नइ चाहत रे भैया? ते जानना चाहत हस शिव? हाँ भैया, मैं जानना। सुनत रह मोर भाई। अरे अइसे का चीज के कमी करेस बहू ऊपर रे? आज जेकर खातिर सागर ला घर से बेघर होना पड़ गया। भैया। आज सागर ला मैं अइसे स्थिति में देखेंव रे मोर भाई। गली में निकल के बेचारा के तन में कपड़ा नइ रहे रे। हाथ में धरे रहे कटोरा बेचारा, दुनिया ला फेंक। भैया, ते तो बहुत बड़े पाप। अब ये बात तोर मुंह से शोभा नइ आय भैया, शोभा नइ आय। हाँ मोर भाई, सही बात बोलबे कोई इंसान ला तो कड़वा लगथे। कड़वा बात ही जहर असन उगलथे रे तू। भैया, मैं सागर बिना मोर प्राण त्याग दूं भैया। शिव। काय भैया? रोए गाए में काम नइ बने मोर भाई। ते एक काम कर, प्रेम से घर जा, जाते साठ मस्त बइठबे, अब बहू ला पूछबे सागर कहाँ गे हे कहिके, प्रेम से पूछबे मोर भाई। आजकल जमाना अच्छा नइ हे। अरे गुस्सा गुस्सा में कोई एक आध थपड़ा बहू ला मार देबे, तोर नाम से रिपोर्ट लिखाही, पुलिस वाले ही तोला धर के अंदर कर दिही मोर भाई। प्रेम से पूछबे गा। अउ सागर ला कहे, सागर ला दुनिया में कोई जगह होही मोर भाई, मैं खोज के लाहूं। ये तोर बड़े भैया के वादा हे मोर भाई। भैया, ए भैया। का हे भाई? आज हमर भाई हमर घर ला सुन्ना कर दे भाई। फांसी हो, हमर घर कुरिया सुन्ना पर गे रे मोर भाई। अरे सागर तो हमर घर के तारा रहिस रे। सागर। आज हमर घर के तारा ला गरहन लग गे रे शिव। मोर सुन्ना हो गे दुनिया। मोर सागर तोर, मोर सुन्ना हो गे दुनिया, मोर सागर तोर बिना, मोर सुन्ना हो गे दुनिया, मोर सागर तोर बिना, मोर सागर तोर बिना रे, मोर भाई तोर बिना, सागर तोर बिना रे, मोर भाई तोर बिना, मोर सुन्ना हो गे दुनिया, मोर सागर तोर बिना, मोर सुन्ना हो गे दुनिया, मोर भाई तोर बिना, मोर भाई तोर बिना, मोर भाई तोर बिना। वाह रे शैतान। आज ये बस्ती वाले बतातिस त एक बार विश्वास नइ करतेंव, लेकिन आज मोर बड़े भैया बताए हे बात ला। पर हाँ, आज बचपन से लेकर आज तक मोर बड़े भैया के बात ला माने हंव, यहू बार मान लेथंव बात ला। काबर वो कहे घर में जाबे प्रेम से पूछबे करके, प्रेम से पूछ के देखथंव, अगर बता दे तो ठीक हे। ए, भारती हवस वो? अई, आगे तइसे लगथे दई, हमर घर गोसइया ह। अई, आगेस वो? तव? अई, पाँव परत हंव। साहेब, साहेब, साहेब। सब बनेच बने वो? अरे, सब बढ़िया, बढ़िया गा। अई? मैं गे रहेंव ना बोरा बनाए बर। हाँ? बोरा बन गे बे, आता फिट घलो करा डरेंव गा। फिट करा डरे? हाँ। ये दई, मैं उहीच बात ला सोचत रहेंव बाबू के भैया। कोन जनक दई, हमर घर 8 दिन हो गे गे। का बोर बने, मशीन बने त नइ बने कि दिन अउ रात में सुरता ल करत रहेंव। काबर सुरता नइ करबे गा? अई? हमर ओती बड़ी किसानी हरे, 10-10 एकड़ के प्लाट हे ओती खार में। अगर हमर बोर के पानी नइ जातिस, तो हमर धान पूरा सत्यानाश हो जातिस गा। का? ए भारती, का हे? घर में एके झन दिखथस, मोर भाई सागर कहाँ हे वो? अई? तोला कइसन मारत तिक थुर्रा थुर्रा हो गे, मार जल्दी जल्दी मार उही गोठियाथस ओ, भाई ह कहाँ जाही, अपन होही जिहाँ होही तिहाँ। कइसे गोठियाथस ओ जिहाँ होही तिहाँ कहिके? अरे तोरे भरोसा छोड़ के मोर भाई सागर ल गे हंव मैं रइपुर सहर। जब तोला नइ पूछहूं त कोन ला पूछहूं गा? कस वो? हाँ। मैं तोला ये कथंव वो, अई दुनिया ह 8 दिन 10 दिन में आथे, त पहिली अपन का हस वो, कइसे हस वो, हाल चाल ल दई दुनिया अपन पत्नी के पूछथे, त ये आते साथ मार भाई हे वो, अइसे कर। कस वो? का? बने दे आ हस दई, नहा लेतेस, खोर लेतेस, खा लेतेस, पी लेतेस, तहन मार सुनील लगा के दोनों झन मार गोठिया रहतेन, त आते साथ भाई हे वो कहिके पूछबे त जी नइ खिसियाही वो? ए भारती, अरे एक तो मैं एक पल के लिए छोड़ के मोर भाई सागर ला नइ गे रहेंव, मोला तो 8-8 दिन हो गे गा, त मैं कथंव एक नजर देख लेतेंव, अउ आतिस ना त साथ में बइठ के खाना खा लेतेंव कहात हंव गा। ते हा बनेच बात ला कहत हस वो। अई ते जानत हस, यहाँ दे जगह जगह मेला मड़ई होत हे, अई यहाँ दे नवरात्रि ह लगे हे या, का लइका ल शौक नइ लगत होही वो? सुनत हस बाबू के भैया? हाँ? अई ये बात ला बताहूँ त ते मोर बर खिसियाबे घलोक या। का बात हे गा? सुनत हस? हाँ? ये दे सब लइका मन ह नवरात्रि गिस होही वो, त ओकर संगवारी मन सब गिस होही त कथे, भौजी, मोर संगवारी मन सब नवरात्रि मेला देखे ल जात हे, महूँ मेला जाय रहतेंव का अइसे। त मैं ओला केहे घलोक हंव बाबू के भैया, देख तो वो, तोर भैया रइपुर सहर गे हे 8 दिन, आही तहन मोला दुनिया भर के प्रश्न पूछही। त वो कथे, नहीं भौजी, अगर मैं संगवारी मन सन मेला नइ जाहूँ, त मोर संगवारी मन मोला का सोचही कहिके मार चल दिस हवय। वाह भारती वाह, अरे एक बार तो मोर बारे में सोच ले रहतेस। काबर मोर भाई हे तो आज बचपन से लेकर आज तक ये गांव छोड़ के वो गांव नइ गे हे। अउ ते मेला गे कथस, ओतिक भीड़ भाड़ रथे। अगर मोर लइका कोई एती तेती हो गे त काकर नुकसान होही रे पगली? अई मैं सब बात ला पूछ डरेंव लइका ल वो, लेकिन वो लइका मानही त मोर संगवारी जात भौजी जहूँ मतलब जहूँ, अइसे कहिके रट धर लिस त मैं का कर लेतेंव ले बता। मेला गे हे ना? अई मेला गे हे डोंगरगढ़ वो। बने कहत हस ना भारती, मेला गे हे ना? अई तोर कर कभू झूठ बोले हों? नहीं गा, काबर दे, आज तक तो झूठ नइ बोले हस। ए भारती। काय? वास्तव में अगर मोर भाई ला ते मेला भेजे हस, त एक काम कर, मोर सर के ते कसम खा के बता रहे तारी। कहीं ना खेती लग गया। आज तक होगे दई हो ये घर में मोला आए, कहीं बात बर मोला कसम ला नी खवाइस हे। अउ आज लइका ल मेला भेज परे हो, त कसम ला खवा, तोला कहीं ये बात हे तो शोभा आथे हो, कसम ला खवा दे। अतिक दिन होगे मोला कसम बर कहीं बात बर खवा रे। भारती। काय? ते तो कभू झूठ नी बोले रहिस ना? आई तो हम सच नी बोले, ते झूठ बोल के का करबो तो? त कैसे आज झूठ बोलत हस वो? कैसे हो? आय? कैसे? अगर वास्तव में ते मोर भाई मेला भेजेस। आई मेला गे हे, मेला गे हे, मेला गे हे, मेला गे हे। मेला गे हे, मेला गे हे, मेला गे हे, त मोर कसम ल ते काबर? तोर कहीं लगथे, ती लगे का कथों? मार आठ दिन ले रईपुर शहर में गे रहेंव, सुरता हंव कहिके मार आते साथ मार दनादन मारत हे, तोर गोड़ हाथ ला टोर के दे। हव, मोर तो आदत हे रोज के मारे के, आठ दिन ले सुरता हंव कि तोला आते साथ। का करे हस तनी बता मोर भाई ला रे। बाबू भैया, ते मत मार रहे हो तब तो मैं बताहूँ हो। बाबू भैया, मैं आज तक तोर कर कई बात ला नहीं छुपाए रहे हूँ बाबू के भैया। एक दिन के बात हरे, मोर बहिनी धनेसरी आय रिहिसे बाबू के भैया। तोर बहिनी आय रिहिसे? हाँ। अरे बने करिस हे बिचारी, बहिनी घर बहिनी आथे, अइस होही बइठिस होही चुकी होही, अउ अपन घर गिस होही, का करिस होही बिचारी ह? ओ कथे, देख तो बहिनी तोर घर में का होत का नहीं होत, तोर कहीं चीज के फिकर नहीं हे। आज ते मोर लइका मोर देवर कहिके दुनिया भर ओकर चारी गोठ ला करत हस कि मोर लइका बने हे कहिके, लेकिन आज उही लइका बहुत बड़ गलती कर डरिस वो। अइसे का गलती करे रहे तारे? सुनत हस बाबू के भैया, ते घर में 10-10 हजार रुपया रखे रहिस या, आज उही लइका 10,000 ला निकाल के ताश जुआ में हार के आगे बाबू। वाह रे, वाह रे, वाह रे। मैं लइका ला रे बचपन से पाले, मोर लइका के बारे में पूरा मालूम हे। आज मोर जेब में 1 रुपया रही, तेला कही, "भैया, तोर जेब में 1 रुपया रहिस," कहिके। अउ ते 10,000 के बात करथस रे हतारिन। कब के कहाँ गे रहे हंव? बोर बनाय ल गे रहे हंव। अउ बोर ल का तोर बाप रे, जो फ्री में बने रे हतारिन, ओ 10,000 रुपया ला धर के त मैं बोर बनाय ल गे रहे हंव रे हतारिन। अउ 10,000 के बात करथस। बाबू के भैया, हो सकथे ते पैसा 10,000 ला लेके रहे हो, का ते सही बात हो सकथे बाबू के भैया, लेकिन एक ठन बात अउ बोलिस हे बाबू के भैया, आज तक मैं पारा मोहल्ला खोर गली में मैं बदनामी नहीं जाने रहे हूँ बाबू के भैया, लेकिन तोर भाई ह मोर भौजी टोनी के दुनिया भर बदनाम करिस बाबू के भैया। तोला अउ टोनी? अरे ओ ममता बर तरसे रे, माँ बर तरसे, ओ माँ का होथे ओला नहीं जाने। अउ तोला टोनी के इंतजाम करथस रे। आज ये बस्ती में कतको कर भौजी के नत्ता बइठे, मोर घर ले निकल जाथे, स्कूल जाथे, पूछथे, "कहाँ जाथस बाबू?" प्रेम से कही, "भौजी, मैं स्कूल जात हूँ।" कोई नजर उठा के नहीं देखे। अउ ते तो ओकर महतारी अस, तोला टोनी के इंजाम लगाही रहत तारी। बाबू के भैया, ओतका बात ला मैं सुने हों तहन बाबू के भैया, तोर भाई ला घर ले निकाल दे बाबू के भैया, तोर भाई ला घर ले निकाल दे। मोर भाई ला ते घर ले निकाल रे। आज दिल के करेजा टुकड़ा रे। अरे मोर आँखी के तारा दुलार घर ले निकाले से तारी। त तोर का मुख देख के रखहूँ। तहूँ निकल जा हत्यारे। बाबू के भैया। कोई जरूरत नहीं है। तोर घर ले मैं कैसे जाऊँ बाबू के भैया? कहाँ रहूँ, का करूँ बाबू के भैया? कहाँ जाऊँ, कहाँ आऊँ कथस रे? जब मोर भाई घर ले निकालेस, ओ समय तोर सोच कहाँ गे रिहिसे? ए नानचुन बालक कहाँ जाही अउ कहाँ आही करके? ए रस्ता दिखाथे धर अउ चुपचाप ते। नहीं बाबू के भैया, बाबू के भैया, मोला माफ कर दे बाबू के भैया, मोर से ऐसे गलती दोबारा नहीं होई बाबू के भैया। माफ कथस रे हत्यारिन, ओही ल सियान मन कथे रे। अरे दीपक बिना मंदिर सुन्ना अउ कुटुंब बिना परिवार। मड़वा बिना पड़वा कथे, दुनिया बिना कोई अउ राजा बिना। आज मोर आत्मा कलपात हे। बाबू के भैया, मोला माफ कर दे बाबू के भैया। अगर ते बोलते भारती, मोला एक चीज चाहिए घर की। अगर ते मोर जान ला मांगते, मैं गला ल काट के तोला दे देतेंव। ये बात ला ते जुबान से मत निकाल बाबू के भैया, तोर जुबान से मत निकाल बाबू के भैया। तैं का जानबे रे, तैं का जानबे औलाद के दर्द रे हत्यारिन। आज तोर कोख ले अगर जनम दे रहतेस, तब जानतेस कि औलाद का होथे रे। भैया। आज मैं ओला जनम तो नइ देंव रे, लेकिन बचपन से ओला पाल पोस के बड़ा करेंव। अरे कुछ दर्द तो महूँ। निकल जा भारती, कोई जरूरत नहीं है। तोर घर ले मरे निकलहूँ बाबू के भैया, लेकिन ये घर ले मैं कभू जियत नहीं निकलों बाबू के भैया। वाह रे, वाह रे, चंडालिन। बाबू के भैया। अरे वो दिन ला भूल गेस, जे दिन तोला विदा करिस, वो दिन तोर बबा का कहिस, देख बेटी, पहिली वाले घर गेस, जइसे होइस तइसे होइस। अब जात हस तिहाँ मरे निकलबे, फेर जिंदा मत किस। लेकिन भारती, आज तो तोला जिंदा लगे रे हत्यारिन। निकल जा रे हत्यारिन मोर घर ले। बाबू के भैया, मैं काकर अंगना, काकर दुआर बाबू के भैया। काकर अंगना, काकर दुआरी? जाओ बाबू के भैया। आज मोर बालक काकर अंगना, काकर दुआरी जात होही। सोच, आज ये स्वर्ग जइसे मोर मंदिर ला तैं अंधियार करके रख दे। हत्यारिन, ये रस्ता दिखत हे भारती, तैं चले जा, अउ नहीं तो कोई कर जहर होही, ले अउ महूँ ला पिया दे। ले बाबू के भैया, लाख गलती कोई जरूरत नहीं भारती, ये रस्ता दिखत हे रे। नाम तो इतना सुंदर रखे रे। अरे भारती, भारत के नारी, पर भारत के नारी के नाम से तैं तो कलंक निकलेस रे। अरे हत्यारिन। लाख गलती हो जाए मोला माफ। कोई जरूरत नहीं भारती। बाबू के भैया, मोला माफ कर दे जी, मोला माफ कर दे। हर गलती करने वाले ही कथे रे, एक बार गलती करे, मोला माफ कर दे। अगर ओला माफ करबे ना, फिर डबल रस्ता मिल जाथे। इला कहे रे, अरे साखी आँखी जानकी अउ देख ले मन माही, बिन साखी संजोग के अउ झगड़ा टूटत। निकल जा, मोर घर से निकल जा रे हत्यारिन। मैं अभागिन हूँ पापिनी मोला तार ले, मैं अभागिन हूँ पापिनी मोला तार ले। चले जा भारती, चले जा। मोला अपन शरण में रख ले बाबू के भैया, अपन शरण में रख ले बाबू के भैया। ए भारती। काय जी? तैं मोर बहिनी आ रिहिस, बहिनी आ रिहिस कहत हस, वास्तव में तोर बहिनी आ रिहिस हो? हाँ बाबू के भैया, आज तक मैं तोर कर कई बात ला नहीं छुपा रहे हूँ बाबू के भैया, लेकिन ये हत्यारिन आज मोला झूठ बुलवा दिस बाबू के भैया, झूठ बुलवा दिस बाबू के भैया। देख भारती, तैं कहत हस वो हत्यारिन झूठ बुलवा दिस करके, लेकिन मैं तोर का हिसाब से विश्वास करेंव कि गलती ओकर हे या गलती तोर हे? बाबू के भैया, अगर तोला मोर बात में विश्वास नहीं होत हे बाबू के भैया, तो वो हत्यारिन ला ये घर में तैं खींचत ना बाबू के भैया। आज तोर भारती झूठ बोले कि मोर बहिनी धनेश्वरी झूठ बोले, आज तोला सच अउ झूठ के पता चल जाही बाबू के भैया। कोई बात नहीं, कभू कभू नारी मन के घलो सुनना चाहिए। ठीक बोलत हस। काबर मैं जब तक आप आमने सामने नहीं करवाहूँ, तब तक माहौल समझ में नहीं आए। एक काम कर, ते घर में रह, मैं जात हूँ तोर बहनी ला बुला के लात हूँ। हाँ बाबू के भैया। पाँव परत हूँ भैया। त मैं काय करत हूँ जी? त मैं पाँव परत हूँ का जी? दुनिया आशीर्वाद देथे त मैं का करत हूँ जी? ए भैया। काय जी? ते कहे रेहेस ना। हाँ। घर में जाबे तोर बहू ल पूछबे कहिके। पूछेस रे? त जी। बताइस? त जी। का किहिस? सुनबे? बताबे? त सुन। बता। भैया। हाँ। आज हमर घर में मोर भाई सागर हा घर ले बेघर होय, तेकर कारण तुम्हर घर बड़े भौजी हे गा। कस रे शिव, आज तक होगे मोर आघू में ते अइसे हाथ ल देखा के नी गोठियाए रहे। आज तोला का होगे रे? हमर घर सागर घर ले बेघर होय तेकर कारण तुम्हर घर बड़े भौजी हरे गा कथस। मैं तोला ये पूछथंव, एक दिन खेत डहान ले आ हंव, बासी मांगेंव बासी, नइ हे किहिस, चाय ल बना देवव कथंव, शक्कर नइ हे कथे। त मैं केहेंव दुकान ले शक्कर ल ला लेते अउ चाय ल बना लेते। त वो चीज बोर्ड के आज तक दुकान ला नइ देखेंव कथे। त वो तुम्हर घर कब चल दिस होही रे? अच्छा। त रे। तोला अतिक विश्वास हे जी? त जी, हमर बाई हे। हाँ, तोर बाई हे, तोला विश्वास हे। हाँ। अरे त हमरो बाई हे जी, हमू ल विश्वास हे। जेन बात ला तोर बहू किहिस, उही बात ला हम बतात हन जी। जब तोर बाई ऊपर अतिक विश्वास हे ना, हवे। त हमरो बाई ऊपर विश्वास हे जी। अइसन में दूनों भाई झगरा हो जाबो का रे? त जी, पटके के पटका हो जाबो उही करा। हाँ, हाँ, अइसन में काम नइ बने शिव। मैं एक काम करथों, ये दूनों बहिनी के मामला हे। मैं एक काम करथों, धर के तिरत में तुहरे घर लाथों। हाँ भैया। काबर? के दे झूठ बोलत हे अउ के दे सच बोलत हे, आमने सामने करवाबो तब पता चल। सही बात हे भैया। बहू कहाँ हे वो? घर में हे, घर में। मारे पीटे त नहीं? हाँ, हाँ। नहीं मारना चाहिए। हाँ। लक्ष्मी हे। हाँ। त जी। अभी देवारी आत हे। हाँ। ओ, देवारी के दिन तो मैं ओकर पहली पूजा करहूँ अइसे। नहीं मारना चाहिए भैया, बने कहाथस। ए साले, महूँ चालू करहूँ रे। ते हा बहू कहाँ तो जाए मत, घर में रह, रान गड़ा के रखे रहिबे। नहीं, कहि डरे, बता डरे हूँ मैं। बता। हाँ, तोर बहिनी आत हे। हाँ। अउ मोर नाम मत बताबे। पोगरी ओकरे बर रांधी। हाँ, तो ओकरे बर रंधवा के रखे हूँ। मैं जा जा खाते रहथों। हाँ भैया, ले जल्दी आ। ले ठीक हे मोर भाई। ए साले हाड़ा हा खेत आबे वो बासी ल धर के कथों, तोर नौकर लोगो हो। अउ इकर घर अबे कब नरियाल चल दिस होही ये बिलई ह कथों। अउ कोन जनी कहाँ जाथे, कहाँ आथे, मोला खुदे पता नहीं रहा। अरे कहाँ हस रे हाड़ा? अरे आ ना रे। ए धनेश्वरी। चल दई, हमर घर के सियान आज चिल्लात हे कातिया, बासी पे देर लगही दई गरम गरम। अरे आ ना बाऊ। हमर घर के बड़का काम परे हे, हमला बलावत हे जी। हमर घर के बड़का काम परे हे, हमला बलावत हे जी। अब्बड़ मस्त हे तो जीजा। गोठियावत हे, हमला काबर बलावत हे जी। हाथ के मीठ गोठियावत हे, हमला काबर बलावत हे जी। हमर घर के बड़का काम परे हे, हमला बलावत हे जी। हमर घर के बड़का काम परे हे, हमला बलावत हे जी। हाथ के मीठ गोठियावत हे, हमला काबर बलावत हे जी। हाथ के मीठ गोठियावत हे, हमला काबर बलावत हे जी। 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 ऐसा चलता है हमारे घर। ये है मेरी श्रीमती पूनम ढिल्लो। खुदे लिपथे, खुदे खुरसथे। ए धनेश्वरी। कइसे आन? काय करथस वो? काय करहूं वो? हाँ। बारी डहन तो रहे हों। हाँ। मिर्चा म बड़ बन हो गे, हाँ। ते नींदत रहे हों सियान। मिर्चा मन ला? बन मन ला वो। बन ला? तब? कैसे आज ते कहाँ गे रहेस या? कैसे ते बूता करत हस आज वो? आई त बूता नहीं करहूं वो। अरे। मिर्चा के फरे के डेट आ गे हे त। ओकरे सेती कमात रहे। त या? हाँ। ते कहाँ गे रहेस या? मैं हाँ? हाँ। मैं गली डहान घूमे गे रहेंव। घूमे ल गे रहे? तब? ले जल्दी गोड़ हाथ धो का बारी डहान ले। हाँ। मैं सुग्घर करे तोर बर खाना निकालत हों। आहा! मैं नहीं खाऊं। आई काबर सिया? मैं त अभी चिचबोड़ के पतरी मन ला चाट के तो आया। लाज नहीं लगे वो? ओ दिन के बात ला धरे हस। त मोर पेट ह त भर गे। वाह, थारी थारी खात हस, तेला पचो डरथस, फेर बात ला नहीं पचो सकत हस। कस वो? काय? मैं तोला कथों। काय? अरे वो टूरा घर डहान गे रहेंव वो एक दिन। कोन टूरा घर डहान? अरे सागर घर डहान वो। आई वहाँ देवर बाबू मन ला कथस या? तब वो कहत रहय, "तीच आथस का भैया?" हाँ। भौजी ल भेजस नहीं। हम आज ले भौजी ल चिन्हे नहीं हन कथे। आई। त ते एक काम कर। आई। काली जुवार हवन हे। हाँ। दुर्गा के वो। हाँ। ते सुग्घर अकन ना, आज ठेलहा हस, त उंकरे घर ले बइठ के बढ़िया आ जा, उही बहाना तोर बहिनी ल घलो देख लेबे। अइसना थस या। हाँ। ते कई बार बनेच बात कहत हस या। हाँ। तिहीच जाबे, त दुनिया के मन कहिच, भौजी नी लास कहिके। हाँ। त एकाठन मोर फोटो वोटो ल धर के नी चल देतेस या। अरे, ये गांव घर में रहिके एकर फोटो लेके देखाहूं गा। आई त नी देखे हों कथे त फोटो ल धर के जा रहे थे। त आज चल देन ते हव। आई नी जांव सियान, आज तो हमन ह ना अठवई खवाबो नो। कब वो? आई काली हो। हाँ। अबे रे बिहनिया होनेच वाला हे। हो। त अठवई खवाबो, हाँ। त मोर रांधे बर बलाहे या। कोन हा? आई हमार पारा के मन हे या। त तोला संसो पर गे हे। त संसो नी परही। अउ रांधे के पारी में चल दूं। वाह। त? तोला खीर बनाए ला आ जाही? सब बनाए ला आ जाही। वाह। संग में का होही? कैसे बनाबे ले तो? अरे कम से कम चूल्हा में लुठा लेथों, वैसे खोदियार हों। आय, ते नी जानस सियान। हाँ। ये चिचबोड़ में ना, हाँ। मोर खीर के महक ला सुन के सब झन आ जाथे वो। अरे त ओकर बर अभी बहुत समय हे, जब तक बइठ के आ जाबे ते हा। आई नी जांव सियान। काबर वो? आई बूता काम लिपई बहरई सब बचेच हे वो। का का बचे हे मैं कर लूं। वाह, चूना पोत डारबे। सब कर डारबो। खुटिया डारबे। अही नहीं, ते नी रहे त नी करत रहे। वाह, इहां त आहां त आज चूना म लिपाए घलक नी रिहिस वो। माटी में त कम से कम लिपाए रिहिस हे। आई नी जांव सियान, घर में बुताच बुता हे यार। देखत हो दाई हो, कोई माई लोगन ला कोई भैया मन कही ना, तोर दाई घर जाबे का वो? भगवान कसम कहत हों, एक डहन के मुड़ी नी कोराय रहय। इतना स्पीड तैयार होथे ओमन ह दाई घर जाए बर, आधा म तेल ह नी लगे रहय। अउ आए बर फोन करबे ना, हमर तो दाई गाँव बजार हे, हम कुकरी खा खाबो कथे। अउ एला तोर बहिनी घर जा, बइठ के आ जा वो कथों। एक तो ओकर महतारी नइ हे, त मैं नी जांव कथे। ले देख एकर अक्कल। ए धनेश्वरी। काय सिया? देख भाई। हाँ। ते एकाध दिन गे रहेस का हो? नइ गे रहेंव सिया। गे रहे होबे, सुरता करके बता। ऐ गौ ईमान से, ये तीर में पान ठेला तिहां एक दन मंजन ले बर नी गे हों, तब आप दीदी घर गे हे कथस सिया। काबर? मैं आधा मार के आ हों। ऐ आधा मार के आ हस? अब मोर नसा धीरे धीरे घुमरत हे। ऐ त मोरो बर लाहस नहीं सिया। लाहों, लाहों। लाहस? हाँ। ऐ देन त या।